नाज़रीन, जोंगल शहर में महंगाई चोट चढ़ी वही है। वापारियन तरफां आम वापे जी शयन जा मनपसंद अघ मुकर्रर कया वया आहिनि। वधीक तफ़सीलन लाइ ॾिसूं था सुहेल अहमद बंगलानी जी ही रिपोर्ट। बिल्कुल इन वक्त असीं मौजूद आहियूं जोंगल शहर में। जोंगल में महंगाई सबब जो गरीब तबको आहे, रोज़ मजदूरी करण वारो, उन्हीं के सख्त मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो थो पए। खाधे पीते जूं जेकियूं शयूं आहिनि रोज़मर्रा में उन्हनि में रोज़ बरोज़ इज़ाफ़ो थिए थो। उन हवाले सां हितां जे मौजूद शहरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। मजदूर ऐं हारी माण्हू किथे पुॼी सघंदो ऐं पंहिंजा बचड़ा कीअं पाले सघंदो। असां वज़ीर आज़म खे पुरज़ोर अपील कयूं था त ख़ुदा करण मिसकिन माण्हुनि जी मदद करे ऐं महांगाई ते पंहिंजो क़दम खयो वञे। असां मिसकिन हारी जेके भी माण्हू मजदूर हारी आहे, हेठियों तबको आहे, उहो सारो ॾींहुं बुखनि ते गुज़ारे थो। इते उरूज ते लगी पई आहे। गरीब वीचारो छा करे। 70 रुपया अटो किलो थी वियो आहे। पटाटा जेके 40 रुपया किलो 60 रुपये थी वियो आहे। गे ॾिसो 250 रुपये किलो। खंड जेका थी वई आहे 105 रुपया किलो। वज़ीर आज़म साहब इमरान खान साहब जी दावा करे पियो त मां सस्ता कदम तब्दीली आएगी। तब्दीली इहा ई आहे जो गरीब हिन वक़्तु परेशान आहे। असां वरी बि अर्ज़ु कयूं था इमरान साहब खे त असां ग़रीबनि खे सस्ता करे इमरान खान के असांजी दरख़्वास्त आहे। उनजो ऐलान हुयो, उनजो हुकुम हुयो त तब्दीली आएगी। तब्दीली खाक आई वई आहे। तब्दीली न आहे। असां ग़रीबनि खे अटो न आहे खावण खां। खंड जो किलो 100 रुपये 100 रुपये थी वियो आहे। बटालू 50 रुपये किलो मिले थो। गे 200 रुपया किलो मिले थो। दाल 200 रुपया किलो मिले थो। साईं छा कंदासीं असां गरीब? काॾे वेंदासीं? रोज़ मज़ूरी वारा माण्हू, मज़ूरी बि बंदि आहे। असांखे महिरबानी करे इमरान खान पंहिंजे जेको आहे त कोई बि हिसाब करे। शहरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो वधीक चवणु हो त वज़ीर आज़म इमरान खान खां पुरज़ोर अपील करनि था त महांगाई ते कंट्रोल कयो वञे, जीअं असांजे घर जो सफ़र गुज़र थी सघे।